कॉन्फरन्स माझी असा ही पार्टी लेवलाची विरेशाक ही पार्टीची मीटिंग न्हू ही माझी इंडिव्हिज्युअल प्रेस कॉन्फरन्स हांगा ही विरेशाची आणि माझी प्रेस आता हांव इतलो उलयतलो विरेश कितें करतलो थंय बसून आसतलो आमदाराचे नाव 20-25 फावट घेतले हय कित्याक आय एम प्राऊड ऑफ माय आमदार आमदार असं आता ऐक माझे ऐक जेन्ना हांगा बसून आम आदमी पार्टीचो प्रेसिडेंट आणि काँग्रेसचो प्रेसिडेंट राहुल गांधी आणि केजरीवालाचें नाव घेता तेन्ना ते आसता आसता ते सो ते आसपाची गरज ना बाबा फॉर युअर नॉलेज राहुल गांधीन सुद्धा आपल्या करियरान ब्रेक घेतलेलो आसा गुगल कर मनोज एका आमदाराचे कंपॅरिझन तू आणि राहुल गांधी हांव सांगना रे काँग्रेसचे एक्झाम्पल दिता न्हू म्हाका म्हणून तेका सांगले पार्टी बंद जावना तुमच्या भाषेत पार्टी बंद पळय 7 महिन्यात तुमची पार्टीच हे झालेली खंयच्या विशयाचेर पार्टीन आवाज काडूंक ना एमएलए कोणाचो एमएलए कोणाचो आम्ही रिप्रेझेंटेटिव्ह न्हू तो आमचो पार्टीचो रिप्रेझेंटेटिव्ह तो एमएलए म्हणजे बेस्ट तो पार्टी रिप्रेझेंटेटिव्ह